नमस्कार मु सुप्रिया। मध्य प्रदेश छिंदवारा रे अपमृत कफ सिरप पी 2 सप्ताह 9 जन शिशु प्राण हराइथिबार अभियोग आसीथिला एवं एक निर्दिष्ट कफ सिरप पीबा परे शिशु माने गुरुतर असुस्थ होई पड़िथिले एवं परे सेमानकर किडनी नष्ट होई जाइथिबार खबर थिले एवं शिशु प्राण हराइथिले। एभली खबर परे चारियाडे चर्चा जे कफ सिरप शिशुंक पई एते क्षतिकारक केमिति हेछि एवं राज्य को मध्य केंद्रर निर्देशनामा आसी सारिछि 2 वर्ष रु कम शिशु को कफ सिरप मना रही। ए संपर्क में आम अधिक आलोचना करबा। मो सहित शिशु रोग विशेषज्ञ डॉक्टर सुनील अग्रवाल रही। डॉक्टर अग्रवाल स्वागत करुछि आलोचना को। एभली एक निष्पत्ति को आपण केमती देखुचंती 2 वर्ष रु कम शिशु को कफ सिरप मना? अच्छा, एटा गोटे भलो प्रसंग। वर्तमान अनेक दिन हैला आपण देखुथिबे कम से कम मासे हैला एई जो छोट पिलांकर 2 वर्ष तळ पिलांकर काश औषध को नेकी गोटे द्वंद्व उपजिछि। सब पेरेंट माने वर्तमान माने आतंकित आउ भयभीत होइके अछंती काले एई आमे जो कफ सिरप दउचे 2 वर्ष तळ पिलांकु एटा तांका पिला को किछि क्षति करबनी तो ता विषय मु कहबा पई चाहिबी जे वर्तमान एमपी मध्य प्रदेश गोटे ब्रांड पिला कोल्ड ड्रिंक से कोल्ड ड्रिंक रे पैरासिटामोल फिनाइलेक्सिन आउ ता सहित सीटीएम मिथिकी दिला सेही ब्रांड औषध खाइकी 9 जनकर मृत्यु होइछि आउ 2 जन डेक्स्ट्रोमेथर्फन खाइकी राजस्थान रे 2 जनकर मृत्यु। तो आज का डेट हम जति धरिबा ए 11 जन शिशुंकर नमूना सब जिंस पका होइतला आपनकर गवर्नमेंट ऑफ हेल्थ इंडिया मना करदेला नहीं किछि निश्चित है नहीं किंतु गत काली रो रिपोर्ट जोटा बाहरिला सेते जना पड़ा जे तमिलनाडु गोटे क्वालिटी लैब रु जना गला जे बहुत मात्रा रे माने अपर्याप्त मात्रा रे सेतिके गोटे जोटा रासायनिक द्रव्य थाए सेटा गोटे अपमिश्रण हेतिला और सेही अपमिश्रण को हमें अडल्ट्रेशन बा कंटामिनेशन ड्यूरिंग मैन्युफैक्चरिंग प्रोसेस कहि परिबा और से मॉलिक्यूल ना हला डाइइथिलीन ग्लाइकॉल। से डाइइथिलीन ग्लाइकॉल जोटा रहिला सेटा जेतले मैन्युफैक्चरिंग करा जाय तो बेले बेले कंटामिनेशन हुए। एही रिगार्डिंग मु आपन को मन पकई देबी 2020 रे जम्मू काश्मीर रे पाखापाखी आपनकर 12 जन शिशुंकर एक कफ सिरप खाइ के मृत्यु हेतला और 2022 रे आपन को गांबिया माने आपन अफ्रीका रे कम से कम 70 जन छुआंकर मृत्यु हेतला। भारतीय कफ सिरप को बैन करबा कथा आस्तेला तो भारतीय कफ सिरप बैन करबा सेटा हिमाचल प्रदेश रे गोटे कंपनी थिला से ताकू रोक लगा हेतला। तो 2022 पर आज हम 2025 से भी सही घटना पुनरावृत्ति देखुछु। तो एठी कहबा पई मु चाहिबी जे जोथि मानदंड जेकोसी गोटे औषध तैयारी करा जाए आमर ताकू तदारख करिया पई सेंट्रल बॉडी गोटे अछि ता नाला सीडीएसको माने सेंट्रल ड्रग स्टैंडर्ड कंट्रोल ऑर्गेनाइजेशन। तार काम हला से स्टैंडर्ड कंट्रोल जदि ठीक न होबो से तक अलाउ करि परिबनी भारत बाजार बिकिया पई आ लोक मानकर ये पई ये तो गोटे साधारण खेलिबा जिंस नुहे एटा गोटे लाइफ एंड डेथ रो समस्या। ता परे भी आपण माने देखुचंती वर्तमान एई भलिया जो घटना हला मु तो डॉक्टर हिसाब रे कहबे दैट इज अ डायरेक्ट लिंक बिटवीन दिस मॉलिक्यूल सबु जाक पिला जो माने खाइछन ताकरे गोटे कॉमन जिंस थिला जे से माने सेही कफ सिरप खाइकी मृत्युवरण करिसंती। अच्छा एते जो जहा जणा पडुची जे सेही जो कफ सिरप घटना हला परे आपण राजस्थान गवर्नमेंट आ लोकल एमपी गवर्नमेंट तांको जगह रे माने तांको स्टेट रे से बैन कर देले पिला मानकर सब कफ सिरप खाली एटा नुहे सब कफ सिरप बतन पई बैन करे कारण किसे जानि ना एटा जदी भूल वाला आ गोटे जगह रे भी भूल थाई पारे तो सेटा से माने बैन कर देछन। किंतु पान इंडिया पई जो गाइडलाइन वर्तमान करा जायछि पान इंडिया पई एमते भयभीत हवा दरकार नहीं काहे कि ना सेही कफ सिरप रु किछिटा आपण मन रखंतु बरगड आसीथिला 130 टा सेही कफ सिरप से बरगड जो आसीथिला सेरा स्टॉकिस्ट लेवल रे रहिथिला माने आपण रिटेलर पाख को पहुंची नथिला। हमर जे मामिना पटनायक अछंती ड्रग कंट्रोल वर्तमान अछंती से ता भितरे माने माने तदारख करिके ताकू उद्योग करि नेछन त माने हमर गोटे बिराट बडे ट्रेजेडी डेथ रो हमें रक्षा पाइ गेल। तेणु हमें कहिबा वर्तमान जे जो कफ सिरप वर्तमान हमें यूज करिचे चिराचरित अनेक दिन रे यूज करिचे मु गोटे गवर्नमेंट मेडिकल कॉलेज शिशु भवन रे अछि एठी प्रति दिन हम पाखरे 100 जन एडमिशन होंती हमें सेमानकु गोटे पैरासिटामोल दउ जर हेले ठंडा हेले लिवोसेट्रिजिन दउ आ काश जदि अधिक हला हमें नेबुलाइजेशन दउ हमरा कफ सिरप रे एते रोल नाही। तेणु लोक मानक मु गोटे जिंस कहबी जे ओडिसा रे जो पैरेंट माने अछंती भयभीत हवा दरकार नहीं कहीं हमर सेही ब्रांडटा वर्तमान आम पाखे नाही। 2 नंबर वाला जदि 2 वर्ष पिला को किछि कफ सिरप दवा पई चाहूचंती ताले व्हाई नॉट ए तीनटा फार्मूला मन रखंतु जे जेकोनसी कफ एंड कोल्ड वायरल फीवर हेले 7 दिन भितर भल होई जाय। तेणु पैरासिटामोल जर पई 2 नंबर वाला ठंडा नाकरे पानी पई लिवोसेट्रिजिन आ थर्ड हला आपन के जदि
किंबा पेला आरंभ होला ताले आमे नेबुलाइजेशन दबा अति जरूरी पड़िले आमे ब्रोंकोडायलेटर साल्बुटामॉल किंबा लेवोसाल्बुटामॉल डाक्टर रो परामर्श नेकी देई परिला एई अच्छा जो मनकु मन ओभर द काउंटर को जाई कि ना आमे जाई कि गोटे औषध किनी आने पिलांकु दबा सेटा आज का डेट रे समीचीन नुही आ एटा मु केबे अलाउ माने कहिबिनी जे पेरेंट माने एटा करंतु तो अच्छा जेते बेले छोट पिलांक क्षेत्र रे जदि किछि बा मेडिसिन दउचंती इट इज ऑलवेज बेटर टू टेक ए परमिशन ग्रांट एंड गोटे कंसल्टेशन फ्रॉम ए डॉक्टर से आज्ञा डॉक्टर पछ एमबीबीएस होंतु से पेडियाट्रिक होंतु गोटे डॉक्टर परामर्श नेले आमे हाँ एई कुनी कुनी पिलांकर जीवनटा को एते रिस्क भीतर को ठेली पारिबा नाही अच्छा तेणु 2 वर्ष को काहे की रखा जायछि 2 वर्ष को काहे के रखा जायछि 2 वर्ष तळे फार्मूला जो हाँ फार्मूला हुए ताकू मिठा करिया पई माने हाँ ताकू स्वीटिश करिबा पई जो इंग्रेडिएंट दिया जाए सेते बेले कंटामिनेशन हुए आ अच्छा जेते बड़ बड़ पिलांक पई आपण टिके बिटर किमा लेस स्वीट हेले मदे पिला माने ताकू खाई दियंती हाँ बर्तमान आपनकर जेते बेले भी ट्रेजेडी होउची देखिबे जेते छोट पिलांको मेडिसिन दिया जिवो सेते स्वीटिश नहले से माने भक्तिना बाटी करदेबे तो अच्छा सेहिति पाई जो जेते बेले भी ट्रेजेडी हेची आपण देखिबे 2 वर्ष ताकू जदि मु स्ट्रेच करबी सेटा हाँ 5 वर्ष को भी जाई हबो तो अच्छा 2 रु 5 वर्ष आपनकर 11 वर्ष 11 जनक भितरे जणे पिला पिला 6 वर्ष बाकी अच्छा सब जाक 5 वर्ष तळ पिला तेणु अच्छा तेणु तेणु एई जो ट्रेजेडी भितरे आमे शिखिले गोटे कथा जे हम्म जो पिला मानको आमे सिरप दउचे से माने छोट पिला से माने हाँ 2 वर्ष ही पारंती 5 वर्ष कि माउटी अधिक 6-7 वर्ष भी हेई पारंती जो माने सिरप नियंती हाँ आ बड़ बड़ हेला माने आमे तांको अलगा आकारे अलगा सिरप आकारे दउ किंबा किंबा आमे टैबलेट आकारे देई परिबा तेणु हाँ एथि पई एटा कुहा गला जे 2 वर्ष तळ पिलांको जो कफ सिरप दिया जाउची सेते हाँ बेले सेमानकर शरीरर ओजन कम तापर शरीर आकार कम तेणु तांकु जेकोसी गोटे मॉलिक्यूल खराब जिनस गले से संगे संगे किडनी आ ब्रेन डैमेज कर दिए तो अच्छा सेति ता नुहे जे एटा बड़ पिला खाइले डैमेज हबनी हबो किंतु हाँ जिते मात्रा रे एटा क्षति करिवो छोट पिलांकर सेते हाँ मात्रा रे हुएत बड़ पिलांकर नहि पारे तेणु ओके तेणु तेणु वर्तमान गाइडलाइन आसी गला जे वर्तमान 2 वर्ष तळ पिलांकु हमकु जदि बा आमे कष्ट दबा ताहले हम्म ताहले आमे डाक्टर न परामर्श लेकी दबा एटा आज्ञा गोटे पॉइंट आ आज्ञा सेकेंड हला खाली जे कफ कथा मु काहे की कहबी छोट पिला मानको बेसी औषध दबा भी मना मने मने एई बहाना रे एई आपनकर आलोचना रे मु आ गोटे लाइन कहि परिबे जोटा कि पारेंट पई बहुत उपकार हबो आज्ञा मन मु देखि जे बहुत जगह निजे निजे एंटीबायोटिक दियंती हाँ आपण भी जानि थिबे अजिथ्रोमाइसिन हला अमोक्सिक्लाव हला निजे निजे देई दियंती जोटा कि हाँ वायरल फीवर रे एंटीबायोटिक निहाती दरकार नै आ ता अच्छा भितर सेटा देले बांती भी बढ़े ता से टेस्ट भी माने पाटी का पळाए तापर झाड़ा भी हुए तो सेति पई माने समस्त को कहि रखिबे जे वायरल फीवर गोटे सेल्फ लिमिटिंग डिजीज जोटा कि हाँ आपनकर गाइडलाइन में लिखा है बिलो 2 इयर्स और 5 इयर्स नो कफ सिरप इज नीडेड हाँ माने दरकार ही नहीं तले आमे आज्ञा काई अजथा दउछ आमे घरेलू उपचार काई न करि परिबा आमे हाँ जदि गळे टिके विक्स टाइप रा लगाई परिबा काढ़ा देई परिबा किछि महू देई परिबा सेति भी कास कमी जाई पारे तेणु अच्छा तेणु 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 जेतेबेले कोविड आस्तिला आमे सेतेबेले कोविड विषय किछि जान नथिले काढ़ा पिउतले विटामिन डी खाउतले विटामिन सी खाउतले सेतेबेले निजेर इम्युनिटी बढ़ाउतले आ निजको ठीक करूतले तो हम्म एबे वायरल फीवर एटा गोटे एटा कोविड जदि आमे न कहबा अन्य कोनोसी वायरस किंबा आरएसवी हला किंबा फ्लू इन्फेक्शन हला सो ता पई एते कफ सिरप दबार किछि मतलब ही नाही तेणु आज्ञा तेणु तेणु पेरेंट मानक गोटे शिक्षा एटा गोटे एथि सब बेले आमे आमे किछि गोटे अघटन हले ताके शिक्षा नबा दरकार एक निश्चय नंबर पॉइंट हला जे आमे आम पिलांकु मनकु मन ओवर द काउंटर मेडिसिन किनि के दबा भूल 2 नंबर हला जेते बेले जो पिला को जो डोजिंग दरकार काको हाँ 5 ml काको 2.5 ml काको 3 ml सेटा डाक्टर को भलो भाबे बुझी के दबा दरकार जदि न बुझी पाले बरम न दबाटा बेटर प्लान देई के भूल करबाटा बेटर नुह आ अच्छा लास्ट हला आ एंटीबायोटिक रो जो स्टुअर्डशिप हमर चाली से भारत वर्ष रे हाँ निजे निज पिला को एंटीबायोटिक केमा निजे खाई दबा हाँ संपूर्ण रूपे भूल आ वायरल फीवर आपण चिकित्सा करंतु 7 दिन न चिकित्सा करंतु 1 वीक तमने अच्छा कथाटा गुटे तो इट इज ए सेल्फ लिमिटिंग डिजीज तेणु आज्ञा एठी आपण आज्ञा मन सुत माने निश्चय बेनिफिट हुअंतु निश्चय जे मु चाहिबी ते कथा आ एहिथिरे गोटे कथा मु टिके हां जानिबी डॉक्टर अग्रवाल कोंतु प्लीज मु टिके जानिबी हां जेहेतु एमितिया मेडिसिन हां मार्केट को आसी हां जाउची हां हां तो कोठी ना कोठी आपण माने मध्य हां जेतेबेले मेडिसिन आसुथबो हां दबा पई बाध्य होई जाउछन जेतेबेले हां मार्केट राइट को आसी राइट जाउची राइट तो आपण राइट माने केमति जानिबे जे ए दिनसटी नहीं एते असुविधा बोली एथिरे के एटा हां एटा गुटे एटा एटा आपनकर जो प्रश्न डायरेक्ट डाक्टर आउ मेडिसिन आम मान एग्जैक्टली पाखे हां आपण मनकर गोटे छुआ मत रिक्वेस्ट कले कि हां गोटे गोटे पेरेंट रिक्वेस्ट कले गोटे भल ब्रांड रो भल मेडिसिन ना कहिदेल कि तार क्वालिटी विषय मोर ज्ञान नहीं माने मु जानि एग्जैक्टली एक्सेप्टेड जे सेटा क्वालिटी भल बोली ता हां जदि अपनिश्चित जे पिला किछि हुए सेतमे डाक्टर भूल धरा जीवनी कि हॉस्पिटल भूल धरा जीवनी हां तेणु मु एठी कहबी जे हमर जो क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट अछि
जो क्वालिटी कंट्रोल संस्था अच्छी सेठी जो मापदंड माप काठी से क्वालिटी कंट्रोल करती एपीआई माने जोटा कि हमको एक्टिव फार्मास्यूटिकल इंग्रेडिएंट को जो तदारख करती कोठी लूपहोल रही जाउची सेठी मिश्रित मॉलिक्यूल बाजार को आसी एमती अघटन सृष्टि करूची तो सेठी सेमानकर जो काम करूचंती ताको आउट के स्ट्रिंजेंट करा जाऊ आ से माने एते बेसी गोटे बार कोड से माने प्रति मॉलिक्यूल लगेलेनी से बार कोड को नै कि संगे संगे से जेनरेशन माने जोटू सेटा तयारी हला ता पर्यंत पहुंची पारिबो से माने पहुंची पारिबे तेणु एभली किछि स्ट्रिंजेंट जेमिति करिसंती मो मानुचे ठीक अछि बट आउट के स्ट्रिंजेंट करा जाऊ जेमिति एमिति घटना आम सोसाइटी रे आम कम्युनिटी रे न हो एथिरे डाक्टर एथिरे गोटे पद कहबे गोटे डाक्टर आज न्यूज देखिथिबे जे गोटे एमपी रो डाक्टर को अरेस्ट करा जायछि एथिरे डाक्टर रो भूल किछि नाही डाक्टर आनी के देला माने से मॉलिक्यूल आनला से दे देला किंतु डाक्टर केमति जानिबो एथिरे भूल थिला कोन तांकर से डाक्टरंकर जे जेतोले बैन करा जायछि सेही पर्टिकुलर ब्रांड जे कोल्ड परे भी से देई दबाटा सेटा भूल थिला यस आई डू एडमिट दैट सेटा होचे मिस्टेक ऑफ द डॉक्टर बट से जहां भी हो आपण जो कहिले जो पॉइंट गुडा के क्वालिटी कंट्रोल सेठी टिके तदारख आउट के अधिक हो एवं जदी बैन हेछि सब डॉक्टर को पर्यंत एक खबर टी पहुंचीबा भी दरकार हां तेणु पर्टिकुलर ब्रांड हम ओडिसा रे नाही गोल्ड पाउडर टेस्ट मतलब सेटा नाही तेणु मु कहिबे वर्तमान जेतिके मॉलिक्यूल हम मार्केट रे अछि हमें कहि परिबा 99% कारण 1% हमें सब बड़े छाड़ दबा माने भूल होई पारे बट हुए माने एक रे पानी के पानी अब हमें माने मध्य जेमिति करूचे बट लेफ्ट एंड राइट जो मॉलिक्यूल ओवर द काउंटर के किनुले लेट अस नॉट डू ए आला मोर लास्ट आगे मु गोटे छोटिया प्रश्न रे उत्तर रे आपन गोटे समय आ नेबिनी बेसी जेहेतु पेरेंट्स माने चाहूतिबे जानिबा पई जे जदी 2 वर्ष रो तळकु पिलांकु कफ सिरप मनाबा 5 वर्ष आपण कहउछन 5 वर्ष पई दरकार नाही किंतु जदी तांकर ठंडा कास हैला लहरा कास हैला ताले से माने कोन करिवे घरोई भाबरे नंबर 1 हला सबुटु इंपोर्टेंट हला उषुम खाद्य दियंतु उषुम क्षीर दियंतु नले काढ़ा करके उषुम काढ़ा दियंतु जोटा कि गला सेकी हबो गला बाहर आपण सोरिस तेल हो किंबा आपण ए जो फिक्स टाइप रा किछ लगेबे जोटा कि लोकल सुदिंग एजेंट बेले बेले हमें जीव तळे लवंग दउ ए सब उपचार कला परे भी जदि कास होई धइसई हैला ताले सबुटु भलो उपाय हैला नेबुलाइजेशन हमें नेबुलाइजेशन दउ पिलांकु लिबोलिन किंबा जोटा ब्रोंकोडायलेटर हिसाब रे दउ सेटा दिन को 3-4 थर देले 2-3 दिन भितरे कमी जाय किंतु लोकन धारणा रहिछि जे नेबुलाइजेशन रे स्टेरॉइड रो मात्रा थिबो नहीं हमें स्टेरॉइड दउ ना सेति पई तो सेटा ब्रोंकोडायलेटर दैट इज नॉट ए स्टेरॉइड हमें जोटा स्टेरॉइड दउ सेटा आजमारे लॉन्ग टर्म दउ एथिरे किंतु किछ भय करिबार नाही सेटा देई परिबे आ ता परे भी ओरल साल्बुटामॉल जोटा कि हमरा किंबा धइसई पिला मानु को हमें दउचे सेटा ओरल साल्बुटामॉल जोटा कि कफ सिरप बोली कुआजी बनी सेटा ब्रोंकोडायलेटर सेटा हमें देई परिबा किंतु अगेन डॉक्टर परामर्श नेकी दबा हला आगे बहुत बहुत धन्यवाद थैंक यू सो मच सर जे एतिका समय आपण देले एवं कफ सिरप संपर्क रे जो द्वंद्व रहिछि से द्वंद्व को दूर कले ए आलोचना पई बहुत बहुत धन्यवाद आज्ञा नमस्कार